मैया कोढ़ी निर्धन मांगे धन और दौलत, निर्धन मांगे धन और दौलत, अंधा मांगे लेना तुरंत मैया आई जा आंगनवा हो। नीला मांगे नयनवा तुरंत मैया आई जा आंगनवा हो। भीड़ भइल हमरे आंगनवा तुरंत मैया आई जा आंगनवा हो। भीड़ भई हमरे आंगनवा तुरंत मैया आई जा आंगनवा हो। कोढ़ी मांगे सुंदर काया कोड़ी मांगे सुंदर काया, बाजिन मांगे ललनवा तुरंत मैया आई आंगनवा हो। बाजिन मांगे ललनवा तुरंत मैया आवा आंगनवा हो। भीड़ भइल हमरे आंगनवा तुरंत मैया आई भवनवा हो। भीड़ भइल हमरे आंगनवा तुरंत मैया आई आंगनवा हो। बालक मांगे विद्या बुद्धि, दी बालक मांगे विद्या बुद्धि, कन्या मांगे धनवाय ग्रंथ मैया आई आंगनवा हो। कन्या मांगे सजनवा तुरंत मैया आई आंगनवा हो। हमरे आंगनवा तुरंत मैया आवा आंगनवा हो। तुरंत मैया की जय।